जो निचलकी कियारिया में कठी है, हम 1-2 घंटा में आवा हिया। देखे थी न हो डीएपी भाई, मर्दानमा रहा है तो रुपये डेक धरा है, कैसे उड़ित है, कहीं कहाँ रोज जा है। जा है लगा केकरो ही झाड़ू पोछा करे, आओ कहाँ जा है, 2-3 घंटा में चाल आवा है। मर्दाना के का सुख होवा है से आप पता चलत होते गोरकी के। एकरे उब से बेचारा फेकन भाई मर गेले। और देखी ने बेटिया जा रहा ले लगा गेहूं काटे, हाथ में हसुआ रख ले है। आखिया के सामने देखी हो, हे भगवान, कैसे समय बदला है आदमी के। बेटिया छोड़ मेहरारुआ के एगो काम न करे देहले फेकन भाई, और मरला के बाद देखी तो मेहरुआ जाहे दूसर के घर में काम करे और बेटिया देखी खेत में काम करे जा रहले है। ई एकरा बहन के अपने भटक ले, चंदवा से भटकवे के लिए साथे साथे बेटियों के नसीब खराब कर दिल की अब ठीक लगा है जरा दूसरा ही कमाई में। गेहुमा काटे आवा हो रूपा? कौची करिए भौजी, नहीं काटे आवा है त काटा ही है कैसू। का करबा है, तोहर नसीब में यही लिखल हलो रूपा। पापा बचा हल तू तो कहियो देखला हल कि हमर खेत केने है से? कहिनो न भौजी, कहिनो न। पापा बच्चा हलथिन त तनी मनी हम काम करे लगा हली त खाड़े डांट दे हलथिन कि रख पगली, जो तू जा करके पढ़ाई कर, हमरा से ज्यादा है। बाप बाप होवा है रूपा, का करबा है, यही नसीब में लिखले है लोता। नसीब में लिखल नहीं हले भौजी, हमर माई के कारण खाली पापा अपन प्राण हाथ दिलथी। चला जे अब होवे लाले से हो गेबे कैला, अब यही तो नसीब में है ले त अपन संसार जोगा वो आगे बढ़ा रूपा, टेंशन ना लेल करल करा। का जी, इतना लेट से आए भू तो घर में पोछा कखनी लगता है? गेहूं काटनी के दिन है, थोड़ा लेट हो गए मालिक, का करवा है। तो पहले गेहूं में न काट लेवे के चाही जी, यहाँ काहे लावा हो? सोचा हो कि दोनों दोनों कमा लिया है। अच्छा, आज भर लेट हो गए मालिक, कल से ना होता। अच्छा जा, नीचे ऊपर सब तोहरा पोछा मारे लो। ठीक है मालिक, मार देबे। मुंशी जी, जरा इधर आवा। जी मालिक, आदेश करथिन। कहे थी कि आज एतवार है, बैठा बैठी है तो कुछ विशेष ना होता है। आदेश करो मालिक, कौची ले ये? अंडा, chowmein, burger, pizza, chicken, mutton, जे कहबू जे ले लेबै। अरे मालकिन के मन हलो मछली खाए के, अगर जिंदा मछली मिला है तो ले आहू 1-आध किलो। अभी ले लावे मालिक। सुन रहलो है जी, कपड़ा फेंकल है ढेर मन, ओकरा साफ करके छत्ता पर पसार दिहा। अच्छा, साफ कर देबे मालकिन। ई ले सटवा, जरा साफ कर दे, कल जाए ला है कहीं। तोर लौड़ी हिया, नौकर हिया, तोर हाथ पर गल गेलो है साफ करे लानी। चल रख अपन, नहीं हो तो हमरा से साफ। अरे धीरे धीरे कोची हाथवा चलावा हूँ, जरा लंबा लंबा हाथवा मारू ने जी। और गरौनवा सब गंदा हो गए पतवा गिरे से, जौर करके सब जामा करके जला दी है। ठीक है मालिक, जला देबो। आजकल है कठी थी बेटी, मैं वो ना हो गए। नहीं है चाची, गेले है बोध गया। पानी पिए वाला रख ले ही रूपा? हाँ भैया, ओतिये बोतल में रखल होता। बेचारी के बाप मर गए से कितना दुख हो गए, घर से निकला न हले बच्चा। यही कहल गले है माँ कि बाप घर के छत हुआ है, बाप है तो रोटी कपड़ा मकान बाजार के सारा खिलौना अपना है, और बाप न है तो सब सपना है। मायवा लगा रोज बोध गया जा, कोची करे जाल करल करा हो बेटी? काम करे जाहो चाची। अच्छा, काम करे जाहो, चले न ता रौदा हो गलो, अब काटते रह माँ। हमरा काटे भी नहीं आवा हो चाची, का करिए, जबरदस्ती लगल ही हो। का करई बेटी, नसीबे तोर खराब हला, तोर बाप बचालो तो तोरा घर से निकले ना दे हला। का करियो चाची, नसीब तो हमर खराब होइए गेलो, पढ़ाई लिखाई सब छोड़ के गेहूं काटहियो। आ दूध पगली रोवाई काहेला, एगो कहावत है ने कि मंजिल उसी को मिलता है जिसका सपना में जान होता है। पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होता है। हौसला बुलंद रख, रोवे से कुछ नहीं होता। चल चल ने बेचारी के बापा कहा हो जाए तो रोवा है रे। आएंगे तोरा नियन और कोई लड़की पढ़ाकू ना है, दिन भर पढ़ते रहा है, घर के काम धंधा ना करा है। कौची कहा ही मम्मी? और कहाँ है कि कोची कहाँ है, चरमुठी घास गड़ के गैया ला ना ला सकला ही, बैठल खाइला मिलता। ए तू हमार बेटी के पढ़े पर तू कुछ बोल ना सकनी है, तू कुछ कर नहीं, बैठल बैठल बोझा बाना नहीं है, तू ना ला सकनी है घसिया। निर्बसा कोरिया ठूठा पढ़ रहा ऐसे बड़का मनिस्टर बन जेतो से हम जानत ना हिया। के मनिस्टर न बनता है, हमार बेटी मान है, सम्मान है, दिल के अरमान है। जब हम अपन बेटी के पढ़े देखा ही ना तो एक मुट्ठी करेजा ऊंचा हो जा। पापा कहाँ हमरा छोड़ के चल गेला पापा? सुने था हाँ, पतवा जितना भी जोर कर रहा है ना सब बाहरे ले जा करके जलैया, इन्हें जलेबा तो धुआं से सब घरवा खराब हो जीते। बहरा ही ले जबे मालिक, पहले जोर कर ले ही एक जगह। हाँ बोली ने बेटा, का समाचार है? कह रहे हैं पापा कि गर्मी के छुट्टी हो गया है कॉलेज में, सब शिमला घूमने जा रहा है, हम भी जाएंगे। 30,000 रुपया भेज दीजिएगा। ठीक हो बेटा भेज दो। कहे थी न कि घरे नहीं मी मम्मी बुला रहो है। आवेंगे पापा, 15-20 दिन बाद आवेंगे। ठीक हो रख, पैसवा भेज देवो। ए ऐसी झाड़ू लगाए दहिया काम नहीं कर रहा, ऐसा छूट रहे जे के उठैता है? सब उठालवे मुंशी जी, छूट गेले से हम देखत ना हिया। हाँ तो एक एक उठा करके बाहर ले आकर के जलाओ। ई देखी तो कितना गंदा है, जरा बढ़िया से बाढ़ दही तना 10 गो आदमी बैठा उठाते। निर्बंसा वाला बैठा तू बापा बहनोवा तो बढ़ी ना, तू ही समंगिया ना हो। तोरा कहलो गुना हो, लाओ झड़ुआ लाओ लाओ। काउची काउची लेल है मुंशी जी? अब साहेब जे कहलथी से ले लिए, तोहरो तरफ से कोई आदेश है तो कहा। कहा लियल मछली मंगावे त कौची लेल है? जे कहला हाल सही ले जे, टेंशन काहे ले था? साहब कने गेल थी? साहेब लगा भी टॉयलेट में घुसल है तू। एक बात कहियो मालकिन, दुख मत मानिए, साहेब बड़ी टॉयलेट जा तू। मुंशी जी हम सब सुने थी हो, आजकल तोहर मुंह बड़ा ज्यादा चले लगले है, जरा जवान पर लगाम लगावा। मालिक तोहर चरण धो करके पी सकलिए मालिक, लेकिन गद्दारी नहीं। थोड़ा सा मजाक कर रही मालिक, गुस्ताफी माफ करिए। अच्छा ठीक है, लावा मछलिया ले ला बनवा करके। हाँ ले लिए मालिक, बैठन पहले आराम से। हाँ हेलो, कौन? कह रहे फरेश जी नहीं है, जरा बात करवाइए ना। तू बोल रहा है कौन से, पहले हमरा बताओ ना। फरेश जी से बात कराइए, फरेश जी कौन लगाओ तोर? आप कौन बोल रहे हैं फरेश जी के से, पहले हमको बताइए ना। हम बोले थे ओकर मेहरारू, बोल कौची कहलो, कह देबो ओकरा। मंग धोवनी कर दे। हाँ तोरा तो पचौनिया हम गाड़ देबो, तू खाली पकड़ो ना कहियो हमरा। कौची होले रे, केकरा ऐसी अंथाई गाड़ी दे रहनी है? अंथाही बोल रहा है, देखी तो केकर नंबर है, कौन निंगोड़ी फोन कर रहा हो तोरा ता, काय मेहरारू रखवाई से बताओ ना तू हमरा। देर बही के अंथाई भूख रहना, ई कंपनी हम जे काम करे सेकर मैनेजर है लड़किया। लगा वही फोन करे थे काम उम के चलते आओ का लगा बोला रहा ले। निर्बंसा कंपनिया के लड़किया है केरा तू उधर रख ले आई, ऐसी तू साल साल दू साल पर आवाही तोरा अब काहे ना जाला कोड़ फुटा, इधर ही रह के तू काम धाम कर। बहन के फालतू वाला बात बोलमा ने तो मारो घींच के चार लपड़। तो तू ही कमो हम बैठा ही आओ, सब तू ही करिए दे माई तो हमरा कमाना जरूरी है। कमाई भी निर्बंस तो 10-10 गो मेहरारू रखबी तो हमरा कहला लाइन कोड़ फुटा। तई फोनवा करके से हमर मेहरारू है तू जाना ही जाना ही ना। अबरी लगा के 3-4 बार फोन कर कोई हमरा सामने तोर कौची लगाओ मैं मौसी लगाओ जे तोरा जगह फोन में कर रहा। फालतू मत बोल, एकदम चुपे रह जो ना तो मारवो की बत्तीसिया झाड़ी तो तुरंत मार भी ना निर्बंसा रख ले है ये आई ता हमरा से तोरा कौन काम हाव। तोरा बहन के तोरा चुप रहे कही थी तो कुरान पढ़ रहा है आए? तोरा बहन के बौरा ले तू कोड़ फूटा राड़ी के चक्कर में बौराली रह तू ही घरों में हम जाहिया। ई बेरा में भामे कौची ले रे मार दे निका। जरा समझा ले एकरा बहन के हम घाटी दे देवे, हमरा डरो न लगल है। काहे ला बौरा रानी कुरवा तुरते भर में तो आन के कौची हो गला, अभी ठीक है ना। कौची हो लोगे तुराते भर में तुहानी के कौची घाट जाओ से लड़ाई झगड़ा करे लगा है। कौची वाले से पूछा ना ओकरा से, एगो लड़की से रोज बात करो काहे ई बात करो ओकरा से ना पूछा एकरा से पहले। लड़की से बात करा है? कौन लड़की से बात करा है रे साला छुछुन रहा। दैत बाजी तू एकर बात में रहा, कहाँ कोई लड़की से बात करई है। कंपनिया में एगो लड़की मैनेजर रहा है से ही लगा फोन कैल कहल कि कहीं ना आवेगा कि नहीं आवेगा से पूछता, से हमरा से बातो न होले एकरे से बात होले। से ही कहा कि तू लड़की रख ले ही रोज काहे फोन कर रहा। तोरा माइनिया हिल गेल गे आए, कोई बढ़िया आदमी फोन करते तो तू कहमा ही कि लड़कीये से बात कर रहा है। एकरा काहे तूरी बात करत देखलिए तोहानी के ना कहियो सही से 12 बजे रातिया में एकरा तर मैनेजरवा फोन कर रहा है। ई एकरा बहिन के एकरा मैनिया ढुक गेले है बाजी, 12 बजे रातिया में कंपनिया में जे लड़को नाइट ड्यूटिया करा थी से फोनवा करल करा थी, सेकरे कहा है कि तू लड़की से बात कराही। सेम यही बीमारिया के कारण ने आज फेकन भाई धरती से चल गेले हो। ओकरो मेहरुआ ऐसी ना चीज करल कराला कि तू ओकरा से फसल ही तो तू ओकरा से फसल ही तो तू ओकरा जगह काहे बैठा ही तो ओकरा से बात काहे कराही। लास्ट में बेचारा अजीज होकर के जहर खा करके मरिए गेले। आज कैसे होकर मेहरुआ भटकल चला है वैसा ही यहू भटकता है थू थुर मुही। हाँ भाई ओकरो मेहरुआ ऐसा ही ना चीज कराला, जिंदा भर में कहले कि मारियो निकल फूटा तो जिंदे रह के कौन हमरा करने कर ले हैं तब मर गए तो भटकल चल रहा है ने, दूसर को द्वारे चूल्हा चौका के लिए चलता है झाड़ू पोछा के लिए चलता है तब ठीक लग रहा है ने। ऐसी खानियो दूगो में कोई एगो मारते हो दोनों बौरा रहा थी। नहीं बेटा ये सब गलत बात है, दिमाग से निकाल दे। तोरा कोई चीज के कमी हो तो का न तो हमन के का तनोरा हम डांटवाए। अब कोई गलत ना है करो गलत कमी तो दुख लगबे नहीं करते बेटा। हाँ चाचा हम इतना पागल ही हो कि अब हम बाल बच्चेदार हो गए हम ऐसा ऐसा कर्म करवे, हमार दिमाग ना है। बेटा आखिया के सामने ही न देखना ही रे फेंकना के बेटिया कैसे हर हर रोवे और कहे कि का करियो चाची हम बाप मर गलो से नसीब खराब हो गला, पढ़ाई लिखाई सब छोड़ के गेहूं काट रहा है। बेटा तोरे एगो जलाम ले जरा ओकर मुँह में देख रे, ई सब काम कर रही से ठीक लगा, ई सब कार्य तो मत छोड़ छाड़ दे। हाँ तो माँ तू चुपचाप रहे ने, मानो हमरा दिमाग ना है गे हम दूसरा के समझावे हमरे कोई समझाता है, एकरा खाली मैनिया ढुकल हो कि एकरा ने समझाई। अच्छा ठीक है दोनों कोई चुपचाप रहे जो, अबरी फोनवा आए तो हमरा दिए हम बात करवाई कौन है कि ना ऐसे हम पूछवाई, तो आनी दोनों अपने में लड़ाई झगड़ा मत करे जो। अच्छा ठीक हो अबरी फोन में कर तो तोहरे बोला करके ले जबो, देखिया कि कैसे कैसे बातिया कर रहा है से। अच्छा ठीक हो चल हुआ बाबू रोए था तो अबरी बापे के ला करके दिया ही कैसे कैसे बातिया कर रहा है कौन से अपने पूछते। हो गले ने सब्जी, एक काम करा फुलवा पेड़वा सब मार रहे मोटर चालू करके जरा सामने पानी दे दे तो। कल अबे तो दे देवे मालिक, घरे बाड़ी काम है हम जाहियो। फ्री में काम कर रहा है जी, पैसवा लेवा जी नहीं कहा, चुपचाप सब पेड़ पटा के जाए हो तोरा। ठीक हो मालिक पटा दे। दोपहरिया में गेहूं काटा है रूपा जाला घरे। मैवा के आशा में बैठलिए भौजी, कहलके कि 2 घंटा में चल अबो, अभी तक अबे न कैले है, का जनी का करे लगले। चला ना मायवा आयल हो तो काज ने घारी रह गेलथुन हो, दोपहरिया में अब काम होता है, चला सांझ की आई है। खाली बैठा रहे देखी तो आमा अमरुतिया के सब पेड़वा मार रहा ले, जरा मोटरा चालू करके पटा देती हलता ना, खाए बाजी कामी की सब हमरे चाहिए। निर्बंसा कोढ़िया ठूठा हम बैठल है, बड़का बागिया लगल है तब पटावी का है ना। बस बस अब रहे दे, इतना दे देना ना हमार मियाज हल्का हो गलो। चालू कर जरा मोटरवा बेटा पटा दे है। का मैडम पेड़वा पटवा हो कौची तो सोचा हो, मियाज हाथ में नहीं हो का? ना ऐसा कोई बात ना है मुंशी जी। नहीं कोई दिक्कत है तो बोला, तोहरा खातिर हम जान हाजिर कर देवाए। तोहरा लगा चढ़ गेलो मुंशी जी, बोलिया बदाल गेलो। वैसन बात नहीं है मैडम, अगला महीना हम तोहर पेमेंट बढ़वा देवे साहब से बात करके। अच्छा ठीक है जाए, अभी हमरा काम करे दा मुंशी जी। मुंशी जी। जी मालिक बोला, कोई दिक्कत है का? दिक्कत ना है, मैडम के बोल दाहू कि काम खत्म हो जीते तो हमरा से ऑफिस में मिल करके जीता थी। ठीक ठीक मालिक रखा। तोहर बोलिया आज टाइट निकले थे मुंशी जी, का बात है? आज एतवार न है मैडम, सेरा से कहे थी ने कि काम खत्म हो जीतो तो साहब से ऑफिस में मिल करके जिया है, अभी फोन कैल थी हेला। ठीक हो मुंशी जी, मिल लेवा। कहाँ गेले दैया, सब बर्तन जूठा रखल है, जरा सब साफ कर देता है। बाहरे फुलवा पटा रहे, जा करके का दे ने कर नहीं देता है। सुने था हा, फुलवा पटावल हो तो नहीं तो सब बर्तन जूठा रखल है, सब मैस करके जिया है। ठीक है मैस करके जावा, सब रख दिया है ना एक जगह। आवन रूपा पानी उनी पी ला ना तो जाई है। प्रणाम चाचा। खुश रखे रूपा आएंगे, इन्हें कहाँ गे नहीं आयल? गेलिए हल गेहूं काटे चाचा, वही भौजाइया मिलले से साथे चले लिए, अब हमर घरे दने ना आवा है चाचा। का करे जो बेटा, बड़ा खराब लगा हो, तोर बाप रहा है तो तुम्हारे पर बैठे उठे न भी ठीक लगा। ओह बड़ा अफसोस हो बेटा। अब कोई न जाथु चाचा, पापा रहल तो तक कोई न कोई हमर दुआरी पर बैठले रहा। अच्छा ला ठंडा पानी पिया। तोर माय के ऊप से बाप प्राण दे दिल को बेटा, एको पैसा ना लगवा हलाओ। इने चाचा मम्मी गरियावल कर रहले पापा के, तू मर जो को फुट्टा बची के तू कौन करनी है कैले है। अब पापा हमन के छोड़ के चल गेलथिन त कितना दुख है से हमन न जाने है चाचा। देखा तो हम कहनू गेहूं न काट ले, खेत न देख लियल, सही धूपा में गेहूं काट ले चले ही। अब मम्मी दूसरा ही चूल्हा चौका 4-5 हजार रुपया के चलते कैले चले चाचा, कितना हमने भटक गेली से हमन न जाना ही है। अरे काहे के तो मेरे हरिवन मुँह फाड़ के कह दे अथिन कि मारिए जो निकोड़ फूटा तो मारिए जी में तो का हो जते, मारला के बाद न पता चला है कि का करा ले कि ना करा ले से। तोर माइये के ऊप से बाप प्राण दिल को गे। खा करके थरीवा लोटवा ऐसी छोड़ देला, तोहर माइसे वाला लौड़ी ही है ना। त तू इहू न कर्मी त कर्मी कुछ ज्यादा भार पर आओ तो हमार वाला काम तू कर, तोर वाला हम कर दे। ज्यादा वैकेंसी ना देखा के पसार गेली ना, पासरा रखा रहता वैसी माछी लागत रहता। अच्छा रहे दे, जो तू आराम कर, हमार बेटी पाल के थी तो साफ कर देते। बोला मालिक कौची कहाला, साफ काम हो गलो, जाई थियो घरे। बैठा ने, आज हमर घर के तू बड़ी काम कैला, थक गेला होता, आज तोहरा हमरा इनाम देवे पड़ते। दाना कौची नाम दे भाई, आज बड़ी लेट हो गलो, जाइबो घरे। ला ई तोहर तनख्वाह में न करता, इनाम दे रहा है, रखा। खुश भी होला त 500 देहा, इना की 5000 दिया। 5000 भी दे देवे समय तो टेंशन का ले रहा है, खाली ईमानदारी से हमर घर में काम करा। कहिया समय अयते तोहर कि हम इंतजारे में रह जबा। इंतजार का फल अच्छा होवा है मैडम, समझ ला है। अरे ऐसे आकर के बैठो न जी, बड़ी तू अकबकाइबे करा है मैडम। मालिक के साथे मजदूर बैठा है, हम ठीक ही है साहेब, बोला ना। अरे मजदूर है 10 के नजर में, लेकिन हमरा नजर में ना मैडम, हम तो तोरा एगो घर के सदस्य समझाइए। अरे 10 के बीच में बोल दे, एकरा मतलब कहा कि तोरा हम एकदम मजदूरे समझाइए, वैसन बात ना है मैडम। आवा बैठा ना, बाड़ी तू डेराइबे करा है। क्या हो रहा है जी, ये क्या हो रहा है, इससे पहले हमको बताइए। कहाँ कुछ हो रहा है लड़का के काम धाम सब खत्म हो गलो, जाए थी घरे, हमरा कुछ पैसा दे दा, जरूरत है, तो वही पैसा उसा दे थी आओ कुछ। पागल मत बनाइए, जिसको औकात धरती पर बैठने का नहीं है उसको सोफा पर बैठा रहे हैं, कल चल करके माथा पर बैठाइएगा। अरे वैसन कोई बात ना है, ऐसन काहे सोचा है, सब मनुष्य है। तोरा ही 2 रुपया हो गलो तो तू बड़का हो गनी, गरीब हथी तिनका कोई इज्जत ना है। ला 5000 रुपया जाए तो तनख्वाह में काट जी तो। आइंदा अगर इसको अपना बेडरूम में बुलाइएगा तो हम इसको नौकरी से निकाल देंगे, फिर दूसरा दाय रखेंगे। आप पागल हो जाते हैं, शराब पीते हैं तो कुछ दिखाई नहीं देता है। आधा तेरी को वैसन कोई बात ना है, जाने तू अपन बेडरूम में आराम करा ना। मुंशी जी, मुंशी जी। हाँ एतिये ही मालिक, आदेश कर है ना। तू एतिये पर ही बैठ करके मजा ले रहा ला, कह तू जा, तू चल जा भट्ठा पर, मैनेजर साहब ना थू। 6 ट्रैक्टर ईटा भेज दा यहाँ रामपुर विजय भैया के, और 10 ट्रैक्टर ईटा भेज दा यहाँ महुआबाद सुधीर भैया के। जा तू जल्दी निकलवे करा। अभी लहरिया में एकदम मर जुए मालिक, जरा धूपा गिरे दह न तो जीवे। तू खा खा के एकदम सठियाइए गला, एकदम दहिया काम न करा हो। अभी चाहबे तो हम चल जीवे, निकाला गाड़ी साथे चले, निकाला गाड़ी। मालिक तोहर गर्दन कटे के जरूरत है तो हम अपन गर्दनवा आगे कर देबे, तू टेंशन का ले रहले है, हम चल जाइए न। कौची करे थी बड़की घरी ही? कौची का माई भाई आवा ना। ले जाइए मुर्गा वाले गेलियो से 100 रुपया रह गल बेटी, जे हमरा ध्यान लगल हलो राख। पैसवा कहे ला दे रहा है माईवा, 100 रुपया के हमरा गोइठवे दे देता हाल। ई घड़ी गैस उस ना मिल रहा से बड़ी दिक्कत होते खाना बनावे में माईवा। ऐसन बात है तो 2 खाची दे देवा, हमरा तो बड़ी मनी गोइठा है, रखे ना पैसवा। फिर पैसवा तोहरा हमरा देवे पारते ना माईवा, फ्री में गोइठवा दे देवा। हाँ रखा ना। हम दे दो न, रख पैसवा। मैया ना हो, मैया कहाँ गेलो? ओकरा रौदो में गेहूं काटे ला भेज दही, ओकरा से गेहूं कटा है, कल बाड़ी रोवे थला, ए अला बढ़िया चारू काटिंग लगा दही तो 2 दिन में ना काट के धर देथुन। हम ओनिये चल जाइए, टाइम ना मिले माईवा, ना होए तो सास पुतो तो हानिये कर दो ना, कर नहीं देबो पैसवा। ठीक है, एक दिन कहो हमार रह गेलो है, काट देवा। बैठा ना, खाना उना खा ली है त जाइहा। रूपा ट्यूशन पढ़े चल गले है माईवा। अभी तू रात खा करके आते ही बेटी, जाए थलियो खेतवा पर त तोर पैसवा चरवा में बांध ले आलियो, तो देखा लियो तो कहलियो कि दहिए दहिए। ठीक होता 2 दिन के बाद काट दी है माईवा। ठीक ठीक काट देवा। शिमला मनाली घूर के चल आया, कैसा नजारा है हुमा के। अरे मात का यार, सचमुच घूरे लग जगह है, तोरा बोलैलियो से अबे न कैनी ता। अरे कोची कहियो यार, गड़बड़ा गेलो की हमहू घूरिए लेती हल। हियाँ इतना गर्मी बढ़ रहा है ने, हुमा एकदम ठंडा हो, देखे लग जगह है यार, देखेगा तब ने। ए मुंशी जी ला 50,000 रुपया, चल जा भट्ठा पर, आज हफ्ता है सबके देवे ला है, दे दिया मैनेजर साहब के। और एकरो ले ले जा छोटे सरकार के, जरा भट्ठा उठा दिखा दिया है। चल जाओ बेटा, जाओ चल जाओ, देख के आना भट्ठा, जाओ। चला छोटे मालिक चला, आज तोहरा भाठा घुमा दियो। चलो दीना भाई, भाठा देने से घूर के आते हैं। चल ने एक आध घंटा में घूर के चल आई ने, हमरा गया जाइला है। चल ने बाबू, चलेबे का घंटा में, टेंशन काहे ले रहले है। मुहवा कौची फूल अइले, चल देने खाइला, चल ने बोझवा ढोबेला हो। जोन रानी से बात करे से एकरा से मांगी काहे ना खाइला, हमरा से काहे ला मांगाई, हमरा से कौन काम हाव। हे देख, ज्यादा उपदेमा ने तो फेकन चाहिए, जहर खा करके मर जो, तोरा कोई पूछो न कर तो ऐसी चल में डंडा नाल। देखे थी ना क्या के सामने कैसे चला, दूसरा में पोछा मार ले बर्तन में, इसलिए फेकन चा बच्चा ने तो कैसे महारानी बन के घुमा ले, देखबे करबे करानी। जैसे तू हमरे बार सोब ले, तोरा गोईठा ठोके के सिवा कोई चारा ना। त मार जो न कोड़ फूटा मार के लोकर मर्दानवा तक भूखा लाए कि कैसू न कैसू कमा करके खाही रहले है। आगे महावीरवा का नानी मारे मारे कहीं मार जीते तो तू दूसर बात और खोज ले माही गे, हमर बेटो मिलते गए खाता मड़ा चल भाग हमरा ही से। चल दे हमरा खाए ले दे माँ, ई एकरा बहिन के खत्म हो की। खाता में लंगटी नहीं है, अपने 72 घोट के पानी पी ले तो दूसरा के का है। इतना ईटा निकाल गया है ना, और बड़ी सी ईटा पकेला भी बाकी है। ईटा बोजाल जाता है, पकल जाता है, निकलल जाता है, काम रोज जारी रहता है। तो ये सब अपना जमीन है कि किराया पर रख ले है? ना ये अपना जमीन में भट्ठा बना हुआ है कि पापा इतनी पर 10 बीघा जमीन लिए थे। ईटा भट्ठा भी बढ़िया बिजनेस है, तोरा भी नौकरी ना लगतो तो एकरे में भिड़ जिमी। आओ कुछ करवे, पिता के अधिकारी पुत्र हुआ है तो हम ही न संभालवे, आओ कोई है हमार। चलिए छोटे मालिक देख लिए भट्ठा की, आओ देखना है। ना आओ कुछ देखना है, चलिए ने बड़ी धूप हो रहा है। चला अब आवा, ज्यादा रौदवा में रहबो तो लूक लग जितो। चल दीना भाई। आज कम्मा पर ना जिमी मम्मी? जाइबे ना गे, कितना बाज गेला? टाइम तो हो ही गेलो मम्मी, कहे थी कि सिलाई मशीन में हमर नहीं खरीद दे मम्मी, कपड़ा लत्ता सीती हल तक कम से कम हमार पढ़ाई लिखाई के खर्चा तो निकल जीते हल। कितना में होता गे? 5-6 हजार में हो जेता? 5-6 हजार में नहीं होतो मम्मी, कम से कम 7-8 हजार रुपया लग जीतो बढ़िया लेवे में। 7-8 हजार तो अभी ना हो बेटा, चलना मालिकवा से मांगवे कुछ की ऐसा ऐसा बात है, देतो ता ना। ता हमू साथे चला ही मम्मी, जरा सा खाली बाल झा रही हो। चल त जल्दी चल, लेट से जाही त बड़ी बोला है गे। चल मम्मी। तालवा लगा दे बहरे से, ऐसा वे ने आइल है भैया। ई का थरे सरवा रहले गोहमा झकावे ला बड़की, कहाँ जाए था माय बेटी? ई का सिलाई मशीन लेवे ला जिद कैले हो भैया, ले दहिए कपड़ा लत्ता सीते त कोई तो अपन पढ़ाई लिखाई के खर्चा निकालता। ले दहा मैवा कपड़ा सियावा हो रूपा। सियावा है ना भौजी, चल चल ना मम्मी। देखे थी ने बिन माथा के मेहरारू कहवा है, रोज दूसरा जाथन झाड़ू पोछा करे, मर्दानवा बच्चा ले 10 गो एरा आवल थन काम खोजे, कैसन समय घुर गेलै। त रूपा के पापा मिस्त्री न हलथिन बाजी? हाँ ता हेड मिस्त्री हलै, एरा आदमी पकड़ के ले जाले छत ढलावेला, अभी नहीं जाले तो दूसरा से कोई ढलवे उन करा हलै। प्रणाम मुंशी जी, एतिये बैठ बेटा हम आवा हिया। प्रणाम प्रणाम, यही बचिया को मैडम? हाँ मुंशी जी यही बचिया हो, जरा इधर आवा ना, तोहरा से एगो काम हो। हिये बैठ बेटा, ज्यादा काम नहीं हो मम्मी के, तुरते चल अइतौ। कहे थियो ना मुंशी जी कि बेटिया जीत कैले है सिलाई मशीन लेवेला, तो वही से साथे साथे अले है, तो कल साहेब हमरा 5000 रुपया देलथिन हाल, तो कहा ना कि 5000 रुपया दे देता थी तो सिलाइया मशीनवा खरीदा जेता। अच्छा तू कामा कर न, हम साहब के बोल दे साइड से, अभी लगा पूजा पाठ करे था तू। ठीक हो बोल दिया। हाँ मुंशी जी हमरा बोले में ना ठीक लगे, काल्हे 5000 रुपया देल थी। अच्छा हम बोल दे ने, तोहरा बोले की जरूरत नहीं है, तू करन चुपचाप कामा। तोरा बहन के रे, तोरा ही एगो लड़की बैठल हो, कौन हो रे? हाँ अरे एकरा तो हम पहली बार देख रहा लिए। हेलो कहाँ घर है आपका? हमरा कह रहे हैं? हाँ तुम ही को कह रहे हैं, कहाँ घर है? हमरा घर पड़ता है गंगा बीघा। इधर का करने आई है? इधर मम्मी काम करती है इसीलिए साथे आए हैं। अच्छा तोरा ही एगो दाई आंटी आवा हो, उनके लगा बेटी हो, हाँ ना? हाँ हमरे मम्मी आती है काम करने। अच्छा मम्मी है ना, और पापा नहीं है तुम्हारा? नहीं पापा 2 साल पहले डेट कर गए हैं। अच्छा पापा डेट कर गए हैं ना, और आपका शादी हो गया है? नहीं अभी शादी नहीं हुआ है। और भाई नहीं है आपका? नहीं भाई हमारा नहीं है, हम सिंगल हैं। पढ़ाई लिखाई हो रहा है कि छोड़ दिए? नहीं, पढ़ाई लिखाई हो रहा है, मैट्रिक पास किए हैं इस बार। आगे के पढ़ाई नहीं करना है? पढ़ेंगे थोड़ा। पापा के गुजरने के बाद आर्थिक स्थिति कमजोर हो गया है। और आप लोग का परिचय? मम्मी तुम्हारे काम करती है हमारे ही घर में, ये मेरा ही घर है। अच्छा, मम्मी बोलती है कि सेठ जी की एक ही गो लड़का है, आप ही हैं? हाँ, हम ही हैं। हमारे मम्मी 6-7 महीना से काम कर रही है आपके यहाँ, लेकिन हम पहली बार आई हूँ आपके घर। चलिए, बहुत बहुत धन्यवाद कि आप हमारे घर आए। कभी हमको भी आप बुलाइए अपना घर। गरीब के घर क्या करने आइएगा आप तो महलों का राजकुमार हैं। महलों के राजकुमार तो हैं, लेकिन रानी तो नहीं न है, रानी की जरूरत है। क्यों गरीब के मजाक उड़ाते हैं सर? अरे मजाक उड़ाने वाले बात क्या है, हम तो सच बोल रहे हैं। अमीर और गरीब क्या होता है, सबको तो एक दिन भगवान के घर खाली हाथ ही जाना पड़ता है। कोई कुछ लेकर के जाता है, चाहे अमीर हो चाहे तो गरीब हो। ये तो बात आप सही बोल रहे हैं। अरे बात करते करते हम लोग बहुत आगे निकल गए, आपका नाम तो हम पूछे ही नहीं। आपका नाम क्या है? रूपा। अच्छा रूपा, आपका नाम बहुत प्यारा है। आपका नाम? ऐसे हमारा नाम चंदन चौरसिया है। अच्छा चंदन चौरसिया, भैया आप कुछ नहीं बोल रहे हैं, आपका क्या नाम हुआ? हमारा नाम हुआ दीना सौदागर। ऐसे हम चंदन के दोस्त हैं। ऐसे अगर आपका कोई कांटेक्ट नंबर है तो दे दीजिएगा। अच्छा, ये राजा के बेटा कुछ ज्यादा आगे बढ़ रहा है, बताते हैं इसको, फंसाते हैं जाल में। सोच क्या रही है, कांटेक्ट नंबर देने में दिक्कत है तो छोड़ दीजिए, कोई बात नहीं है। नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं है, लिख लीजिए। बोलिए। ठीक है, ज्यादा परेशान नहीं करेंगे, घबराइएगा मत। चल देना भाई। हमको क्या परेशान करेगा साहेब, हम तो तुमको ऐसे तड़पा देंगे जैसे जल बिना मछली। मालिक दैवा अपन बेटिया के लेकर कैले से हमरा कहलको ने कि साहब के कही यहाँ ने 5000 रुपया मदद करे ले, एगो सिलाई मशीन लेवे ले, हमरा कहे में लाई लगा है। इका जाइए रहल थी, रुका रुका हो गए सब काम। आज कामे कौची हले साहेब, पोछा उछा मार देलिए, वही बर्तन तन साफ कर हले कर देलिए, अब जाहियो घरे। का तो आज बिटिया के लेकर के है, कने हो बिटिया हमरा देखैला ना? अब है न साहेब, गेटवा तर बैठल है, देखला है। अरे बेटा गोड़ लगन साहेब के। प्रणाम अंकल। अरे खुश रहो खुश रहो। वाह, आपकी बेटिया तो बहुत खूबसूरत है मैडम, पढ़ाई लिखाई करा रहे हैं? हाँ अंकल, हो ही रहा है। ठीक है, मन लगा के पढ़ाई लिखाई करो। कोई चीज को खरीदना था मैडम, मुंह काहे ले छुपाते हैं? जो भी आपको दिक्कत है इसे हमको खुल करके बोलल करिए, हम आपको मदद नहीं करेंगे तब ना। मुंशी जी के द्वारा कहा थे, आप खुद भी तो बोल सकते हैं हमको। एगो सिलाई मशीन लेवे ला जिद कैले है साहेब। सिलाई मशीन लेवे ला कहले तो का दिक्कत है, एगो ले दा है, सिलाई कढ़ाई वगैरह करे जानता है बेटा? हाँ अंकल, थोड़ा बहुत जानते हैं। अच्छा, घर में सामान आ जीते तो पूरा सीख जी। मैं कितना पैसा कमरा ले जी, ले दा जा करके एगो। ओही ला हमरा साथे साथे अले है साहेब, कल 5000 रुपया दिल है से है, 5000 रुपया और काम रहले है। अच्छा ठीक है, 5000 रुपया काम रहले तो दे 5000 रुपया, ला जा करके बढ़िया मशीन एगो ले दा है। ठीक हो साहेब, निकला ही हो, प्रणाम। चल बेटी। साहेब नारी नाश के घर हुआ है, कहावत सुनला है ने, पराया नारी से बच के रहा। नारीय करण रामायण के रचना होले, नारीय करण महाभारत होले, पता हो ना? अद्यात मुंशी जी, आज का ही हम नया शुरुआत कर रही है कि आदिकाल से चलते आ रहे, देवते देवी शुरुआत के चला।